बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम मीम साद। किताबुन उन्ज़िला इलैका फला यकुन फी सद्रिका हरजुम मिन्हु लितुन्ज़िरा बिही व ज़िक्रा लिलमुअ्मिनीन। इत्तबिऊ मा उन्ज़िला इलैकुम मिन रब्बिकुम व ला तत्तबिऊ मिन दूनिही औलिया क़लीलन मा तज़क्करून। वकम मिन क़र्यतिन अहलकनाहा फजाअहा बअसुना बयातन औ हुम क़ाइलून। फमा कान दअवाहुम इज़ जाअहुम बअसुना इल्ला अन क़ालू इन्ना कुन्ना ज़ालिमीन। फलनस्अलन्नल्लज़ीना उरसिला इलैहिम वलनस्अलन्नल मुरसलीन। फलनकुस्सन्न अलैहिम बिइल्मिन वमा कुन्ना गाइबीन। वलवज़्नु यौमइज़िनिल हक़्क़ु फमन थक़ुलत मवाज़ीनुहु फ़उलाइका हुमुल मुफ़्लिहून। वमन ख़फ़्फ़त मवाज़ीनुहु फ़उलाइका अल्लज़ीना ख़सिरू अन्फुसहुम बिमा कानू बिआयातिना यज़लिमून। वलक़द मक्कन्नाकुम फ़िल अर्दि वजअलना लकुम फ़ीहा मआयिश क़लीलन मा तशकुरून। वलक़द ख़लक़नाकुम सुम्मा सव्वरनाकुम सुम्मा क़ुलना लिल मलाइकति उसजुदू लिआदम फसजदू इल्ला इब्लीस लम यकुन मिनस साजिदीन। क़ाल मा मनअका अल्ला तस्जुदा इज़ अमरतुक क़ाल अना खैरुम मिन्हु ख़लक़तनी मिन नारिन व ख़लक़तहू मिन तीन। क़ाल फ़अबित मिन्हा फ़मा यकुनु लका अन ततकब्बरा फ़ीहा फ़ख़रुज इन्नका मिनस साग़िरीन। क़ाल अंज़िरनी इला यौमि युबअसून। क़ाल इन्नका मिनल मुनज़रीन। क़ाल फ़बिमा अग़वैतनी लअक़उदन्न लहुम सिरातकल मुस्तक़ीम। सुम्मा लआतियन्नहुम मिन बैनि ऐदीहिम व मिन ख़ल्फ़िहिम व अन ऐमानिहिम व अन शमाइलिहिम वला तजिदु अक्सरहुम शाकिरीन। क़ाल अख़्रुज मिन्हा मज़्ऊमन मदहूरा लमन तबिअक मिनहुम लअमलअन्न जहन्नम मिनकुम अजमईन। व या आदम उस्कुन अन्त व ज़ौजुकल जन्नत फकुला मिन हैसु शि'तुमा वला तक़रबा हाज़िहि शजरत फ़तकूना मिनज़ ज़ालिमीन। फ़वस्वस लहुमा अश-शैतानु लियुब्दिय लहुमा मा बुरिया अन्हुमा मिन सौआतिहिमा वक़ाल मा नहाकुमा रब्बुकुमा अन हाज़िहि शजरति इल्ला अन तकूना मलकैनि औ तकूना मिनल ख़ालिदीन। वक़ासमहुमा इन्नी लकुमा लमिनन नासिहीन। फ़दल्लाहुमा बिग़ुरूर फ़लम्मा ज़ाक़ा अश-शजरता बदत लहुमा सौआतुहुमा व तफ़िक़ा यख़सिफ़ानि अलैहिमा मिन वरक़िल जन्नह वनादाहुमा रब्बुहुमा अलम अनहकुमा अन तिलकुमा अश-शजरति व अक़ुल लकुमा इन्नश-शैतान लकुमा अदुव्वुम मुबीन। क़ाला रब्बना ज़लमना अन्फुसना व इल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। क़ाल अहबितू बअदुकुम लिबअदिन अदुव्वुन व लकुम फ़िल अर्दि मुस्तक़र्रुन व मताउन इलाहीन। क़ाल फ़ीहा तहयौन व फ़ीहा तमूतून व मिन्हा तुख़रजून। या बनी आदम क़द अंज़लना अलैकुम लिबासन युवारी सौआतिकुम व रीशा व लिबासुत तक़वा ज़ालिका खैर ज़ालिका मिन आयातिल्लाहि लअल्लहुम यज़क्करून।
या बनी आदम ला यफ्तिनन्नकुम अश-शैतानु कमा अखरज अबवैकुम मिनल जन्नति यंज़िगु अन्हुमा लिबासहुमा लियुरियहुमा सौआतिहिमा इन्नहु यराकुम हुवा व क़बीलुहु मिन हैतु ला तरौनहुम इन्ना जअलना अश-शय्यातीन औलिया लिल्लज़ीना ला युमिनून व इज़ा फ़अलू फ़ाहिशतन क़ालू वजदना अलैहा आबाअना वल्लाहु अमरना बिहा कुल इन्नल्लाह ला यअमुरु बिल फ़हशाइ अतक़ूलूना अलल्लाहि मा ला तअलमून कुल अमर रब्बी बिल क़िस्ति व अक़ीमू वुजूहकुम इंदा कुल्लि मस्जिदिन वदऊ मुख़लिसीन लहुद्दीन कमा बदअकुम तऊदून फरीकन हदा व फरीकन हक्का अलैहिमुद दलाला इन्नहुम इत्तख़ज़ुश-शयातीन औलिया मिन दूनिल्लाहि व यहसबूना अन्नहुम मुहतदून या बनी आदम खुज़ू ज़ीनतकुम इंदा कुल्लि मस्जिदिन व कुलू वशरबू व ला तुस्रिफू इन्नहु ला युहिब्बुल मुस्रिफीन कुल मन हर्रम ज़ीनतल्लाहि अल्लती अख़रज लिइबादिही वत्तय्यिबाति मिनर रिज़्क़ि कुल हिय लिल्लज़ीना आमनू फ़िल हयातिद दुनिया ख़ालिसन यौमल क़ियामति कज़ालिका नुफ़स्सिलुल आयाति लिक़ौमिन यअलमून कुल इन्नमा हर्रम रब्बियल फ़वाहिश मा ज़हरा मिनहा व मा बतन वल इस्म वल बग़य बिग़ैरिल हक़्क़ि व अन तुश्रिकू बिल्लाहि मा लम युनज़्ज़िल बिही सुल्तानन व अन तक़ूलू अलल्लाहि मा ला तअलमून वलिकुल्लि उम्मतिन अजल फ़इज़ा जाअ अजलुहुम ला यस्तअख़िरून साअतन व ला यस्तक़दिमून या बनी आदम इम्मा यातियन्नकुम रुसुलुम मिनकुम यक़ुस्सूना अलैकुम आयाती फमन इत्तक़ा व अस्लहा फ़ला ख़ौफ़ुन अलैहिम व ला हुम यहज़नून वल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना वस्तकबरू अन्हा उलाइका अस्हाबुन नार हुम फ़ीहा ख़ालिदून फमन अज़लमु मिम्मन इफ़्तरा अलल्लाहि कज़िबन औ कज़्ज़ब बिआयातिही उलाइका यनालुहुम नसीबुहुम मिनल किताबि हत्ता इज़ा जाअतहुम रुसुलुना यतवफ़्फ़ौनहुम क़ालू ऐन मा कुन्तुम तदऊन मिन दूनिल्लाह क़ालू दल्लू अन्ना व शहिदू अला अनफुसिहिम अन्नहुम कानू काफ़िरीन क़ाल उदख़ुलू फ़ी उममिन क़द ख़लत मिन क़ब्लिकुम मिनल जिन्नि वल इंसि फ़िन्नार कुल्लमा दख़लत उम्मतुन लानत उख़्तहा हत्ता इज़ा दारकू फ़ीहा जमीअन क़ालत उख़राहुम लिऊलाहुम रब्बना हाउलाइ अदल्लूना फ़आतिहिम अज़ाबन ज़िअफ़न मिनन नार क़ाल लिकुल्लि ज़िअफ़िन वलाकिन ला तअलमून वक़ालत ऊलाहुम लिउख़राहुम फ़मा कान लकुम अलैना मिन फ़ज़लिन फ़ज़ूक़ुल अज़ाब बिमा कुन्तुम तकसिबून इन्नल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना वस्तकबरू अन्हा ला तुफ़त्तहु लहुम अब्वाबुस समाइ व ला यदख़ुलूनल जन्नता हत्ता यलजल जमलु फ़ी समिल ख़ियात व कज़ालिका नजज़िल मुजरिमीन लहुम मिन जहन्नम मिहादुन व मिन फ़ौक़िहिम ग़वाश व कज़ालिका नजज़िज़ ज़ालिमीन वल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति ला नुकल्लिफ़ु नफ़्सन इल्ला वुस्अहा उलाइका अस्हाबुल जन्नति हुम फ़ीहा ख़ालिदून वनज़अना मा फ़ी सुदूरिहिम मिन ग़िल्लिन तजरी मिन तहतिहिमुल अनहार वक़ालू अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना लिहाज़ा व मा कुन्ना लिनहतदिय लौला अन हदानल्लाहु लक़द जाअत रुसुलु रब्बिना बिल हक़्क़ि व नूदू अन तिलकुमुल जन्नतु ऊरिस्तुमूहा बिमा कुन्तुम तामलून वनादा अस्हाबुल जन्नति अस्हाबन नारि अन क़द वजदना मा वअदना रब्बुना हक़्क़न फहल वजदतुम मा वअद रब्बुकुम हक़्क़न क़ालू नअम फ़अज़्ज़न मुअज़्ज़िनुम बैनहुम अल्लानतुल्लाहि अलल ज़ालिमीन अल्लज़ीना यसुद्दूना अन सबीलिल्लाहि व यबग़ूनहा इवजा व हुम बिल आखिरति काफ़िरून
वबैनहुमा हिजाब वअलल आराफ रिजालुन यारिफून कुल्लम बिसीमाहुम वनादौ अस्हाबल जन्नति अन सलामुन अलैकुम लम यदखुलूहा वहुम यतमऊन वइज़ा सुरिफत अबसारुहुम तिलका अस्हाबिन नार क़ालू रब्बना ला तजअलना मअल क़ौमिज़ ज़ालिमीन वनादा अस्हाबुल आराफ रिजालन यअरिफूनहुम बिसीमाहुम क़ालू मा अग़ना अन्कुम जमअहुकुम वमा कुन्तुम तस्तकबिरून अहाउलाइल्लज़ीना अक़समतुम ला यनालुहुमुल्लाहु बिरहमह उदख़ुलुल जन्नत ला खौफ़ुन अलैकुम वला अंतुम तहज़नून वनादा अस्हाबुन नारि अस्हाबल जन्नति अन अफ़ीदू अलैना मिनल माइ औ मिम्मा रज़क़कुमुल्लाह क़ालू इन्नल्लाह हर्रमहुमा अलल काफ़िरीन अल्लज़ीना इत्तख़ज़ू दीनहुम लहवन व लाइबन व गर्रतहुमुल हयातुद दुनिया फ़ल्यौम ननसाहुम कमा नसू लिक़ाअ यौमिकुम हाज़ा व मा कानू बिआयातिना यजहदून व लक़द जिअनाहुम बिकिताबिन फ़स्सलनाहु अला इल्मिन हुदन व रहमतन लिक़ौमिन युमिनून हल यंज़ुरूना इल्ला तावीला यौम याति तावीलुहु यक़ूलुल्लज़ीना नसूहु मिन क़ब्लु क़द जाअत रुसुलु रब्बिना बिल हक़्क़ि फ़हल लना मिन शुफ़अआ फ़यशफ़अू लना औ नुरद्दु फ़नअमल ग़ैरल्लज़ी कुन्ना नअमल क़द ख़सिरू अन्फ़ुसहुम व दल्ल अन्हुम मा कानू यफ़्तरून इन्न रब्बकुमुल्लाहुल्लज़ी ख़लक़स समावाति वल अर्ज़ फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श युग़शिल लैला अन्नहार यत्लुबुहु हसीसन वश्शम्स वल क़मर वन्नुजूम मुसख़्ख़रातिन बिअम्रिही अला लहुल ख़ल्क़ु वल अम्रु तबारकल्लाहु रब्बुल आलमीन उदऊ रब्बकुम तदर्रुअन व खुफ़िया इन्नहु ला युहिब्बुल मुअ्तदीन वला तुफ़्सिदू फिल अर्दि बअद इस्लाहिहा वदऊ ख़ौफ़न व तमअन इन्न रहमतल्लाहि क़रीबुम मिनल मुहसिनीन वहुव अल्लज़ी युरसिलु रियाह बुश्रन बैन यदै रहमतिही हत्ता इज़ा क़ल्लत सहाबन सिकालन सुक़नाहु लिबलदिन मय्यतिन फ़अन्ज़लना बिहिल मा'a फ़अख़रजना बिही वहुव अल्लज़ी युरसिलु रियाह बुश्रन बैन यदै रहमतिही हत्ता इज़ा क़ल्लत सहाबन सिकालन सुक़नाहु लिबलदिन मय्यतिन फ़अन्ज़लना बिहिल मा'a फ़अख़रजना बिही मिन कुल्लि समरात कज़ालिक नुख़रिजुल मौता लअल्लकुम तज़क्करून वल बलदुत तय्यिबु यख़रुजु नबातुहु बिइज़्नि रब्बिही वल्लज़ी ख़बुसा ला यख़रुजु इल्ला नक़दा कज़ालिक नुसरिफ़ुल आयाति लिक़ौमिन यशकुरून लक़द अरसलना नूहन इला क़ौमिही फ़क़ाल या क़ौमि इब्दुल्लाह मा लकुम मिन इलाहिन ग़ैरुहु इन्नी अख़ाफ़ु अलैकुम अज़ाब यौमिन अज़ीम क़ालल मलअु मिन क़ौमिही इन्ना लनराका फ़ी दलालिम मुबीन क़ाल या क़ौमि लैसा बी दलालतुन वलाकिन्नी रसूलुम मिन रब्बिल आलमीन उबल्लिग़ुकुम रिसालाति रब्बी व अंसहु लकुम व अअलमु मिनल्लाहि मा ला तअलमून अब अजिबतुम अन जाअकुम ज़िक्रुम मिन रब्बिकुम अला रजुलिन मिनकुम लियुनज़िरकुम व लितत्तक़ू व लअल्लकुम तुरहमून फ़कज़्ज़बूहु फ़अनजयनाहु वल्लज़ीना मअहु फ़िल फ़ुल्कि व अग़रक़ना अल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना इन्नहुम कानू क़ौमन अमीन व इला आदिन अख़ाहुम हूदा क़ाल या क़ौमि इब्दुल्लाह मा लकुम मिन इलाहिन ग़ैरुहु अफ़ला तत्तक़ून क़ाल अल मलअु अल्लज़ीना कफ़रू मिन क़ौमिही इन्ना लनराका फ़ी सफ़ाहतिन व इन्ना लनज़ुन्नुका मिनल काज़िबीन क़ाल या क़ौमि लैसा बी सफ़ाहतुन वलाकिन्नी रसूलुम मिन रब्बिल आलमीन उबल्लिग़ुकुम रिसालाति रब्बी व अना लकुम नासिहुन अमीन अब अजिबतुम अन जाअकुम ज़िक्रुम मिन रब्बिकुम अला रजुलिन मिनकुम लियुनज़िरकुम वज़्कुरू इज़ जअलकुम खुलफ़ाअ मिन बअदि क़ौमि नूहिन व ज़ादकुम फ़िल ख़ल्क़ि बसतन फ़ज़्कुरू आला अल्लाहि लअल्लकुम तुफ़्लिहून
قالوا أجئتنا لنعبد الله وحده ونذر ما كان يعبد آباؤنا فأتنا بما تعدنا إن كنت من الصادقين قال قد وقع عليكم من ربكم رجس وغضب أتجادلونني في أسماء سميتموها أنتم وآباؤكم ما نزل الله بها من سلطان فانتظروا إني معكم من المنتظرين فأنجيناه والذين معه برحمة منا وقطعنا دابر الذين كذبوا بآياتنا وما كانوا مؤمنين وإلى ثمود أخاهم صالحا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره قد جاءتكم بينة من ربكم هذه ناقة الله لكم آية فذروها تأكل في أرض الله ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب أليم واذكروا إذ جعلكم خلفاء من بعد آدم وبوأكم في الأرض تتخذون من سولها قصورا وتنحتون الجبال بيوتا فاذكروا آلاء الله ولا تعثوا في الأرض مفسدين قال الملأ الذين استكبروا من قومه للذين استضعفوا لمن آمن منهم أتعلمون أن صالحا مرسل من ربه قالوا إنا بما أرسل به مؤمنون قال الذين استكبروا إنا بالذي آمنتم به كافرون فعقروا الناقة وعتوا عن أمر ربهم فقالوا يا صالح ائتنا بما تعدنا إن كنت من المرسلين فأخذتهم الرجفة فأصبحوا في دار جاثمين فتولى عنهم وقال يا قوم لقد أبلغتكم رسالة ربي ونصحت لكم ولكن لا تحبون الناصحين ولوطا إذ قال لقومه أتأتون الفاحشة ما سبقكم بها من أحد من العالمين إنكم لتأتون الرجال شهوة من دون النساء بل أنتم قوم مسرفون وما كان جواب قومه إلا أن قالوا أخرجوهم من قريتكم إنهم أناس يتطهرون فأنجيناه وآله إلا امرأته كانت من الغابرين وأمطرنا عليهم مطرا فانظر كيف كان عاقبة المجرمين وإلى مدين أخاهم شعيبا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره قد جاءتكم بينة من ربكم فأوفوا الكيل والميزان ولا تبخسوا الناس أشياء ولا تفسدوا في الأرض بعد إصلاحها ذلكم خير لكم إن كنتم مؤمنين ولا تقعدوا بكل صراط توعدون وتصدون عن سبيل من آمن به وتبغونها عوجا واذكروا إذ كنتم قليلا فكثركم وانظروا كيف كان عاقبة المفسدين وإن كانت طائفة منكم آمنوا بالذي أرسلت به وطائفة لم يؤمنوا فاصبروا حتى يحكم الله بيننا وهو خير الحاكمين بسم الله الرحمن الرحيم قال الملأ الذين استكبروا من قومه لنخرجنك يا شعيب والذين آمنوا معك من قريتنا أو لتعودن في ملتنا قال أولو كنا قارين قد افترينا على الله كذبا إن عدنا في ملتكم بعد إذ نجانا الله منها وما يكون أن نعود فيها إلا أن يشاء الله ربنا وسع ربنا كل شيء علما على الله توكلنا ربنا افتح بيننا وبين قومنا بالحق وانت خير الفاتحين وقال الملأ الذين كفروا من قومه لئن اتبعتم شعيبا إنكم إذا لخاسرون فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين الذين كذبوا شعيبا كأن لم يغنوا فيها الذين كذبوا شعيبا كانوا هم الخاسرين فتولى عنهم وقال يا قوم لقد أبلغتكم رسالات ربي ونصحت لكم فكيف آسى على قوم كافرين وما أرسلنا في قرية من نبي إلا أخذنا آلها بالبأساء والضراء لعلهم يضرعون ثم بدلنا مكان السيئة الحسنة حتى عفوا وقالوا قد مس آباءنا الضراء والسراء فأخذناهم بغتة وهم لا يشعرون ولو أن أهل القرى آمنوا واتقوا لفتحنا عليهم بركات من السماء والأرض ولكن كذبوا فأخذناهم بما كانوا يكسبون أفأمن أهل القرى أن
أفأمن أهل القرى أن يأتيهم بأسنا بياتا وهم نائمون أفأمن أهل القرى أن يأتيهم بأسنا ضحى وهم يلعبون أفأمنوا مكر الله فلا يأمن مكر الله إلا القوم الخاسرون أولم يعد للذين يرثون الأرض من بعد أهلها أن لو نشاء أصبناهم بذنوبهم ونطبع على قلوبهم فهم لا يسمعون تلك القرى نقص عليك من أنبائها ولقد جاءتهم رسلهم بالبينات فما كانوا ليؤمنوا ما كذبوا من قبل كذلك يطبع الله على قلوب الكافرين وما وجدنا لأكثرهم من أحد وإن وجدنا أكثرهم لفاسقين ثم بأسنا من بعد موسى بآياتنا إلى فرعون وملئه فظلموا بها فانظر كيف كان عاقبة المفسدين وقال موسى يا فرعون إني رسول من رب العالمين حقيق على ألا أقول على الله إلا الحق قد جئتكم ببينة من ربكم فأرسل معي بني إسرائيل قال إن كنت جئت بآية فأت بها إن كنت من الصادقين فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين قال الملأ من قومه فرعون إن هذا لساحر عليم يريد أن يخرجكم من أرضكم فماذا تأمرون قالوا أرجع وأخاه وأرسل في المدائن حاشرين يأتوك بكل ساحر عليم وجاء السحرة فرعون قالوا إن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين قال نعم وإنكم لمن المقربين قالوا يا موسى إما أن تلقي وإما أن نكون نحن الملقين قال ألقوا فلما ألقوا سحروا أعين الناس واسترهبوهم وجاءوا بسحر عظيم وأوحينا إلى موسى أن ألق عصاك فإذا هي تلقف ما يأفكون فوقع الحق وبطل ما كانوا يعملون فغلبوا هنالك وانقلبوا صاغرين وألقي السحرة ساجدين قالوا آمنا برب العالمين رب موسى وهارون قال فرعون آمنت به قبل أن آذن لكم إن هذا لمكر مكرتموه في المدينة لتخرجوا منها آلاف فسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ثم لأصلبنكم أجمعين قالوا إنا إلى ربنا منقلبون وما تنقم منا إلا أن آمنا بآيات ربنا لما جاءتنا ربنا أفرغ علينا صبرا وتوفنا مسلمين قال الملأ من قوم فرعون أتذر موسى وقومه ليفسدوا في الأرض ويذرك آلهتك قال سنقتل أبناءهم ونستحيي نساءهم وإنا فوقهم قاهرون قال موسى لقومه استعينوا بالله واصبروا إن الأرض لله يورثها من يشاء من عباده والعاقبة للمتقين قالوا أوذينا من قبل أن تأتينا ومن بعد ما جاء بجيتنا قال عسى ربكم أن يهلك عدوكم ويستخلفكم في الأرض فينظر كيف تعملون ولقد أخذنا آل فرعون بالسنين ونقص من الثمرات لعلهم يذكرون فإذا جاءتهم الحسنة قالوا هذه وإن تصبهم سيئة يطيروا بموسى ومن معه ألا إنما طائرهم عند الله ولكن أكثرهم لا يعلمون وقالوا مهما تأتنا به من آية لتسحرنا بها فما نحن لك بمؤمنين فأرسلنا عليهم الطوفان والجراد والقمل والضفادع والدم آيات مفصلات واستكبروا وكانوا قوما مجرمين ولما وقع عليهم الرجز قالوا يا موسى ادع لنا ربك بما عهد إنك لئن كشفت عنا الرجز لنؤمنن لك ولنرسلن معك بني إسرائيل فلما كشفنا عنهم الرجز إلى أجل هم بالغوه إذا هم ينكثون
فانتقمنا منهم فأغرقناهم في اليم بأنهم كذبوا بآياتنا وكانوا عنها غافلين وأورثنا القوم الذين كانوا يستضعفون مشارق الأرض ومغاربها التي باركنا فيها وتمت كلمة ربك الحسنى على بني إسرائيل بما صبروا ودمرنا ما كان يصنع فرعون وقومه وما كانوا يعرشون وجاوزنا ببني إسرائيل البحر فأتوا على قوم يعكفون على أصنام لهم قالوا يا موسى اجعل لنا إلها كما لهم آلهة قال إنكم قوم تجهلون إن هؤلاء متبر ما هم فيه وباطل ما كانوا يعملون قال أبغيكم إلها وفضلكم على العالمين وإذ أنجيناكم من آل فرعون يسومونكم سوء العذاب يقتلون أبناءكم ويستحيون نساءكم وفي ذلكم بلاء من ربكم عظيم ووعدنا موسى 30 ليلة وأتممناها ب10 فتم ميقات ربي 40 ليلة وقال موسى لأخيه هارون اخلفني في قومي وأصلح ولا تتبع سبيل المفسدين ولما جاء موسى لميقاتنا وكلمه ربه قال رب أرني أنظر إليك قال لن تراني ولكن انظر إلى الجبل فإن استقر مكانه فسوف تراني فلما تجلى ربه للجبل جعله دكا وخر موسى صعقا فلما أفاق قال سبحانك تبت إليك وأنا أول المؤمنين قال يا موسى إني اصطفيتك على الناس برسالاتي وبكلامي فخذ ما آتيتك وكن من الشاكرين وكتبنا له في الألواح من كل شيء موعظة وتفصيلا لكل شيء فخذها بقوة وأمر قومك يأخذوا بأحسنها سأريكم دار الفاسقين سأصرف عن آياتي الذين يتكبرون في الأرض بغير الحق وإن يروا كل آية لا يؤمنوا بها وإن يروا سبيل الرشد لا يتخذوه سبيلا وإن يروا سبيل الغي يتخذوه سبيلا ذلك بأنهم كذبوا بآياتنا وكانوا عنها غافلين والذين كذبوا بآياتنا ولقاء الآخرة حبطت أعمالهم هل يجزون إلا ما كانوا يعملون واتخذ قوم موسى من بعد من حليهم عجلا جسدا له خوار ألم يروا أنه لا يكلمهم ولا يهديهم سبيلا اتخذوه وكانوا ظالمين ولما سقط في أيديهم ورأوا أنهم قد ضلوا قالوا لئن لم يرحمنا ربنا ويغفر لنا لنكونن من الخاسرين ولما رجع موسى إلى قومه غضبان آسفا قال بئس ما خلفتموني من بعد عجلتم أمر ربكم وألقى الألواح وأخذ برأس أخي يجره إليه قال ابن أم إن القوم استضعفوني وقالوا يقتلونني فلا تشمت بي الأعداء ولا تجعلني مع القوم الظالمين قال رب اغفر لي ولأخي وادخلنا في رحمتك وأنت خير الراحمين إن الذين اتخذوا الرجس ينالهم غضب من ربهم وذلة في الحياة الدنيا وكذلك نجزي المفترين والذين عملوا السيئات ثم تابوا من بعدها وآمنوا إن ربك من بعدها لغفور رحيم ولما سقط عن موسى الغضب أخذ الألواح وفي نسختها هدى ورحمة للذين هم لربهم يرهبون واختار موسى قومه 70 رجلا لميقاتنا فلما أخذتهم الرجفة قال رب لو شئت أهلكتهم من قبل وإياي أتهلكنا بما فعل السفهاء منا إن هي إلا فتنة تضل بها من تشاء وتهدي من تشاء أنت ولينا فاغفر لنا وارحمنا وأنت خير الغافرين واكتب لنا في هذه الدنيا حسنة وفي الآخرة إنا هدنا إليه قال عذابي أصيب به من أشاء من رحمتي وسعت كل شيء فسأكتبها للذين يتقون ويؤتون الزكاة والذين هم بآياتنا يؤمنون الذين يتبعون الرسول النبي الأمي الذي يجدونه مكتوبا عندهم في التوراة والإنجيل
यामुरुहुम बिल मारूफ व यनहाहु अनिल मुनकर व युहिल्लु लहुमुत तय्यिबात व युहर्रिमु अलैहिमुल खबाइस व यदउ अन्हुम इसरहum वल अगलाल लती कानत अलैहिम फल्लज़ीन आमनु बिही वज़्ज़रू व नसरूहु वत्तबअुन नूरल लज़ी उनज़िला मअहु उलाइका हुमुल मुफ़्लिहून क़ुल या अय्युहन्नासु इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम जमीअन अल्लज़ी लहु मुल्कुस समावाति वल अर्दि ला इलाहा इल्ला हुव युहयी व युमीत फ़आमिनु बिल्लाहि व रसूलिहिन नबिय्यिल उम्मिय्यि अल्लज़ी यु'मिनु बिल्लाहि व कलिमातिहि वत्तबि'ूहु लअल्लकुम तहतदून व मिन क़ौमि मूसा उम्मतुन यहदूना बिल हक़्क़ि व बिही यअदिलून वक़द कानहुम इस्नतै अशरत असबातन उममा व औहयना इला मूसा इज़ इस्तस्क़ा क़ौमुहु अन इद्रिब बिअसाकल हजर फ़ंबजसत मिन्हु इस्नता अशरता ऐना क़द अलिम कुल्लु उनासिम मशरबहुम व ज़ल्ललना अलैहिमुल गमाम व अंज़लना अलैहिमुल मन्ना वस्सलवा कुलू मिन तय्यिबाति मा रज़क़नाकुम व मा ज़लमुना वलाकिन कानू अनफुसहुम यज़लिमून व इज़ क़ील लहुम उस्कुनू हाज़िहिल क़र्यता व कुलू मिनहा हैसु शि'तुम व क़ूलू हित्ततुम वदख़ुलुल बाबा सुज्जदन नग़फ़िर लकुम ख़तीआतिकुम सनज़ीदुल मुहसिनीन फ़बद्दल लल्लज़ीना ज़लमू मिनहुम क़ौलन ग़ैरल्लज़ी क़ील लहुम फ़अरसलना अलैहिम रिजज़न मिनस्समाइ बिमा कानू यफ़्सुक़ून वस्अलहुम अनिल क़र्यति अल्लती कानत हादिरल बहर इज़ यअदूना फ़िस्सब्ति इज़ ताअतीहिम हितानुहुम यौम सब्तिहिम शुर्अन व यौम ला यस्बिकूना ला ताअतीहिम कज़ालिका नब्लूहुम बिमा कानू यफ़्सुक़ून व इज़ क़ालत उम्मतुम मिनहुम लिम तअज़ूना क़ौमन अल्लाहु मुहलिकुहुम औ मुअज़्ज़िबुहुम अज़ाबन शदीदा क़ालू माज़रतन इला रब्बिकुम व लअल्लहुम यत्तक़ून फ़लम्मा नसू मा ज़ुक्किरू बिही अंजयना अल्लज़ीना यनहौना अनिस्सूइ व अख़ज़ना अल्लज़ीना ज़लमू बिअज़ाबिन बईसिन बिमा कानू यफ़्सिक़ून फ़लम्मा अतौ अम्मा नहू अन्हु क़ुलना लहुम कूनू क़िरदतन ख़ासिईन व इज़ तअज़्ज़न रब्बुका लयबअसन्ना अलैहिम इला यौमिल क़ियामति मन यसूमुहुम सूअल अज़ाब इन्न रब्बका लसरीउल इक़ाब व इन्नहु लग़फ़ूरुर रहीम वक़त्तानाहुम फ़िल अर्दि उममा मिनहुमुस सालिहून व मिनहुम दूना ज़ालिका वबलवनाहुम बिल हसनाति वस्सय्यिआति लअल्लहुम यरजिऊन फ़ख़लफ़ मिन बअदिहिम ख़ल्फ़ुन वरिसुल किताब यअख़ुज़ूना अरज़ हाज़ल अदना व यक़ूलूना सयुग़फ़रु लना व इन यअतिहिम अरज़ुन मिस्लुहु यअख़ुज़ूहु व लम युअख़ज़ अलैहिम मीसाक़ुल किताबि अल्ला यक़ूलू अलल्लाहि इल्लल हक़्क़ व दरसू मा फ़ीहि वद्दारुल आख़िरतु ख़ैरुल लिल्लज़ीना यत्तक़ून अफ़ला तअक़िलून वल्लज़ीना युमस्सिकूना बिल किताबि व अक़ामुस्सलाता इन्ना ला नुज़ीअु अजरल मुहसिनीन वल्लज़ीना युमस्सिकूना बिल किताबि व अक़ामुस्सलाता इन्ना ला नुज़ीअु अजरल मुस्लिहीन व इज़ नतक़नल जबल फ़ौक़हुम कअन्नहु ज़ुल्लतुन व ज़न्नु अन्नहुम वाक़िअउन बिहिम ख़ुज़ू मा आतैनाकुम बिक़ुव्वतिन वज़्कुरू मा फ़ीहि लअल्लकुम तत्तक़ून व इज़ अख़ज़ रब्बुका मिन बनी आदम मिन ज़ुहूरिहिम ज़ुर्रियतहुम व अशहदहुम अला अनफुसिहिम अलस्तु बिरब्बिकुम क़ालू बला शहिदना अन तक़ूलू यौमल क़ियामति इन्ना कुन्ना अन हाज़ा गाफ़िलीन औ तक़ूलू इन्नमा अशरक आबाउना मिन क़ब्लु व कुन्ना ज़ुर्रियतम मिन बअदिहिम अफ़तुहलिकुना बिमा फ़अलल मुब्तिलून व कज़ालिका नुफ़स्सिलुल आयाति व लअल्लहुम यरजिऊन वत्लु अलैहिम नबअल्लज़ी आतैनाहु आयातिना फ़ंसलख़ मिन्हा फ़अतबअहु अश्शैतानु फ़काना मिनल गावीन वलौ शिअना लरफ़अनाहु बिहा वलाकिन्नहु अख़लद इलल अर्दि वत्तबअ हवाहु फ़मसलुहु कमसलिल क़ल्ब इन तहमिल अलैहि यलहस औ तत्रुकुहु यलहस ज़ालिका मसलुल क़ौमिल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना फ़क़्सुसिल क़सस लअल्लहुम यतफ़क्करून साअ
मसलन कौमुल्लज़ीन कज़्ज़बू बिआयातिना व अनफुसहुम कानू यज़लिमून मन यहदिल्लाहु फहुवल मुहतदी व मन युद्लिल फउलाइका हुमुल खासिरून वलक़द ज़रअना लिजहन्नम कसीरम मिनल जिन्नि वल इंसि लहुम क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा वलहुम अअयुनुन ला युबसिरून बिहा वलहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा उलाइका कल अनआमि बल हुम अदल्लु उलाइका हुमुल गाफ़िलून वलिल्लाहिल अस्माउल हुस्ना फदऊहु बिहा वज़रुल्लज़ीना युल्हिदून फी अस्माइही सयुजज़ौना मा कानू यअमलून व मिम्मन खलक़ना उम्मतुन यहदून बिल हक़्क़ि व बिही यअदिलून वल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना सनस्तद्रिजुहुम मिन हैसु ला यअलमून व उमली लहुम इन्न कैदी मतीन अवलम यतफक्करू मा बिसाहिबिहिम मिन जिन्नह इन हुवा इल्ला नज़ीरुम मुबीन अवलम यंजुरू फी मलकूतिस समावाति वल अर्दि व मा खलक़ल्लाहु मिन शैइन व असा अन यकूना क़द इक़्तरब अजलुहुम फबिअय्यि हदीसिन बअदहु युमिनून मन युद्लिलिल्लाहु फला हादिय लहु व यज़रुहुम फी तुग़यानिहिम यअमहून यसअलूनका अनिस्साअति अय्याना मुरसाहा कुल इन्नमा इल्मुहा इंद रब्बी ला युजल्लिहा लिवक़्तिहा इल्ला हु सक़ुलत फिस समावाति वल अर्दि ला तअतीकुम इल्ला बग़तह यसअलूनका कअन्नका हफ़िय्युन अन्हा कुल इन्नमा इल्मुहा इंदल्लाहि वलाकिन्न अक्सरन ला यअलमून कुल ला अमलिकु लिनफ़्सी नफ़अन वला दर्रन इल्ला मा शा अल्लाह वलौ कुन्तु आलमुल ग़ैब लस्तक्सरतु मिनल ख़ैरि व मा मस्सनिय अस्सूअु इन अना इल्ला नज़ीरुन व बशीरुन लिक़ौमिन युमिनून हुवल्लज़ी ख़लक़कुम मिन नफ़्सिन वाहिदतिन व जअल मिन्हा ज़ौजहा लियस्कुना इलैहा फलम्मा तग़श्शाहा हमलत हमलन ख़फ़ीफ़न फ़मर्रत बिही फलम्मा अस्कलत दावल्लाह रब्बहुमा लइन आतैतना सालिहन लनकूनन्न मिनश शाकिरीन फलम्मा आताहुमा सालिहन जअला लहू शुरकाअ फ़ीमा आताहुमा फ़तआलल्लाहु अम्मा युश्रिकून अयुश्रिकून मा ला यख़्लुक़ु शैअन व हुम युख़्लक़ून वला यस्ततीऊन लहुम नस्रन वला अनफुसहुम यंसुरून व इन तदऊहुम इलल हुदा ला यत्तबिऊकुम सवाउन अलैकुम अदअउतुमूहुम अम अंतुम सामितून इन्नल्लज़ीना तदऊन मिन दूनिल्लाहि इबादुन अमसालुकुम फदऊहुम फलयस्तजीबू लकुम इन कुंतुम सादिकीन अलहुम अर्जुलुन यमशून बिहा अम लहुम ऐदी यबतिशून बिहा अम लहुम आयुनुन युबसिरून बिहा अम लहुम आज़ानुन यस्मऊन बिहा कुल दुऊ शुरकाअकुम सुम्मा कीदून फला तुनज़िरून इन्न वलिय्यल्लाहुल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन वल्लज़ीन तदऊन मिन दूनिही ला यस्ततीऊन नस्रकुम वला अनफुसहुम यंसुरून व इन तदऊहुम इलल हुदा ला यस्मऊ व तराहुम यंजुरून इलैका व हुम ला युबसिरून खुज़िल अफ़्वा वअमुर बिल उर्फ़ि व आरिद अनिल जाहिलीन व इम्मा यंज़गन्नका मिनश शैतानि नज़ग़ुन फ़स्तइज़ बिल्लाहि इन्नहु समीउन अलीम इन्नल्लज़ीना इत्तक़ौ इज़ा मस्सहुम ताइफ़ुम मिनश शैतानि तज़क्करू फ़इज़ा हुम मुबसिरून व इख़वानुहुम यमुद्दूनहुम फ़िल ग़य्यि सुम्मा ला युबसिरून व इज़ा लम तअतिहिम बिआयतिन क़ालू लौला इत्तबैतहा क़ुल इन्नमा अत्तबिउ मा यूहा इलय्य मिन रब्बी हाज़ा बसाइरु मिन रब्बिकुम व हुदन व रहमतुल लिक़ौमिन युमिनून व इज़ा क़ुरिअल क़ुरआनु फ़स्तमिऊ लहु व अंसितू लअल्लकुम तुरहमून वज़्कुर रब्बका फ़ी नफ़्सिका तदर्रुअन व ख़ीफ़तन व दूनल जाहरि मिनल क़ौलि बिल ग़ुदुव्वि वल आसाल वला तुकुन मिनल गाफ़िलीन
इन्नल्लज़ीना इंदा रब्बिका ला यस्तकबिरूना अन इबादतिही व युसब्बिहूनहू व लहू यसजुदून।